ई बताहू कि अभी अभी मैगी खेली, मैगी के बारे में तोर का राय है, का कहल चाहो? मैगी सब जंक फूड है कि। तो घर कहा तो बाहर के बनल ना जे घर में बनेल के। ओकरे परिणाम न भुगत रहे हैं बुआ। अखनी चाउर के भुंजा मिलते हल, खाते हल चूड़ा भून करके एक बार गुड़ के साथ मिजाज मस्त हो जते हल, सवेरे तक ला पैखाना होते हल एक नंबर। है ना। त आ एरा से पैखाना एरा टक से जाए। समूचे पेटवा खखोर दे है। अब गैस हो गलो समूचे पेटवा में, अब भोरे पार पैखाना गेला तो मुझे पैखाने न हो रहो है। यही तो स्थिति है बुआ तोरी मैगी के। मैगी बनवे वाला मिल जाए और पट्टा करके मुंह में झिटकी अब रगड़ दे। बर्बाद कर दिया पूरे भारतीय संस्कृति को मैगी और चाउमीन। गरम हो लेते हैं भाई। गरम होने के बातें है नहीं है, नाश्ता के प्रबंध है कने मैगी खा, मैगी खाए के चीज है हो। सही है बात बोला। ये ना कि भूंजा भूंज देला पर। भूंजा भूंज दो एक बार गुड़ भूंजा खाएगा मिजाज फ्रेश रहेगा। जैसे सुन चना ही भूंज दल के तो दोनों मिला करके एक नंबर हो जाए। हमारा सब कुछ बर्बाद करके रख दिया है। के जो भी मनाया मैगी चाउमीन पिज्जा पलना झिझकना ये सब जो है, ये सब जो बाजार में उपलब्ध है वस्तु। वो बस बीमारी के घरे है ये है। बोल हमरा गैस हो गलो तो गैस न होतो तो होतो कुछ ही। ऐसा ऐसा चीजें चूड़ा खैला है चिबा करके जरी कितना स्वाद लगाए ओकर। हरियर चूड़ा जरी तुम चिबा के खाली खाओ, उसको नीमक भी चाहिए। उसके बाद देखो उसको टेस्ट। भूंजवा भूंजा तो आओ हो गया सोना में सुहागा। सही बात, सोना पे भूंजा जब मिल गया तब का पूछना है, कितनो तुम हरदम खा लो। और उसके बाद चार फाका भूंजा चाउर के खा लो तो चिबा के बढ़िया से। हजमोला के बाप है वो। हजमोला के मौसा। मौसा। ता और हजमोला खा के जरूरी है और फक्की सब ठीक कर देता है। सब ठीक कर देता है। देखो तई भूंजा खान कोची पान पर भूंजा हले। ये खान पान जो है बुआ, ये जो हम लोग का पुराना था ना, वो खान पान से बढ़िया कोई खान पान है ही नहीं कभी। तब भूंजवा उंजवा कहाँ ना भूंजे, खपड़ी तपड़ी ना चढ़ाए कनु। कहाँ नाम सुना, ढेकी खत्म हो गया, खपड़ी खत्म हो गया। अपनी ढेकी से चारों पटी जितना गांव था सब धम धम चूड़ा कुटाता था। और एकदम निकला चूड़ा और एकदम जैसे उसको चिबा के खाओ इतना स्वाद लगता था जिसका कोई ठिकाना नहीं है। खपड़ी के भूंजा गायब हो गया। धत्तेरी। अब फरी भूंजा थे हो ना। देहात में, अब हर मुरही घर चलाओ, में, मुरही हर घर। चलाओ। हाँ, अब चलाओ भाई, वो पैकेट वाला हुआ हो एक बोरा मुढ़ी बंगाल से वही खात हैं लोग। घरे वाला फरी कहाँ बनाए? वो तो ओकरा में दाम ना रहा है, तुरंते बेला जाए। बुला, ओकरा में कोई है वो फोकला है कि ऐसी हवा भरल। बस हम लोग का जो एक बार धान उसनाता था कस के, गिल्ला करके कहा कि उसना हले ओरा। और ओकर बाद वो सुखाया जाता था। और सुखाने के बाद उसको फिर उलाया जाता था। और उलाने के बाद उसका जो चाउर कुटाता था वो फरही बनता था। बाप रे। और एक एक टीन भूंजा भून के रखल रहता था, मीठा भी होता था कोलसार वाला। तो एक बारी फारी के भूंजा मीठा लेकर के खाइए, चाउर के भूंजा खाइए। ता तो ता पुरन कन आदमी इतना स्ट्रांग और ताकतवर ऐसे रहा है। वाले बोल फलना 110 बरस जी ले, ऐसे ही जी ला है, खेल के अलता जी रहा है। सही बात। आजकल चना तो हो गया कलयुग के किशमिश। ना हो गया है। किशमिश नियन बड़ी शौक से फूले दे रतिया के भोरे खाए। अमानी के पॉकेट में भूंजा रहा है बहरहाल चाउर के और बूट के। सही बात है, बदल गए जमाना बहुत है जमाना तो। बदल गया, खान पान बहुत बदल गया, इससे बहुत ज्यादा हरास हो रहा है। बारह नाना प्रकार के बीमारी आ रहा है। ये सब वैश्विक षड्यंत्र है एकदम। ये सब मिल करके जो है संस्कृति के भ्रष्ट बर्बाद करो कर दिया। और अपना बाजार को उसमें फैला दो। हाँ, ये सब मार्केटिंग के लिए हुआ है। ऐसे, अभी ऐसे, आप कैसे- ऐसे, ऐसे सब पर बोला है ना, तो अभी हमने के- अभी जो है सो कि तुम लोग 5 गो 6 गो मैगी ला के खरीदा, 25-30 रुपया लगा, है ना? अब 25 रुपया के गुड़ खरीद के लाता और भुंजा में खाता, तो तुमको मिजाज एकदम मस्त हो जाता। सही। इससे कुछ और समूचे मुंह कान लाल हो गया, तित्ता उतने है, मसाला उसमें उतने है, और ऊपर से आओ कुछ तो सड़लका सौक्सवा डाल दिया ऊपर से, टमाटरवा वाला। टमाटरवा वाला। कौन जी कहीं 3 महीना के 14 महीना के बंद करके बोतल में रखल है, तो क्या अच्छा लगेगा। ना तो ई सब पर बोला ही तो देखो गरम हो जाए फेसबुक वाला भी। फेसबुक वाला जो है ना वो हमनी के एको गो रुपया दिल के अभी तक एक पैसा ना दिल के। गरम हो के कौन बात आ है? झूठो माने भाई लेसन लगा दे कि सब ये नाजायज ओरिजिनल बात नहीं बोल रहे हैं, सब आप डुप्लीकेट कंटेंट डाल रहे हैं। हाँ, डुप्लीकेट जाने हैं तो घर में बैठ के बना रहा है आदमी, डुप्लीकेट कौन चीज है इसमें? फेसबुक वाला भी खूब अखरखन कैले है, कर ले अखरखन। तो कहा है कि पेज डिलीट कर देंगे, कि कर दे फिर बना ले। हाँ जी, फिर बनता ही। हाँ भाई। तो ही करमदाता हूँ सबके। हाँ, यही करमदाता समझ ले अपना आपके, बैठा ले वहां तक। तोरे से तो भोजन चल रहा है। हाँ।